अच्छा। कहाँ हे दू झन? कतना कन मांगे हस ते वो छेरछेरा? देखा, देखा, कतना कन मांगे हस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं सूरज निषाद आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल छत्तीसगढ़िया बेटा ब्लॉग में। संगवारी हो, आज दान पुण्य के नेंग हरय, आज छेरछेरा तिहार के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। आज दान पुण्य के नेंग हरय, त आज हमन दान पुण्य मांगे बर जात हन, आज छेरछेरा मांगे बर जात हन, त हमर पूरा संगवारी मन जावत हे, देख सकत हो अपन मन के पूरा बोरा तैयार। अभी छोटे छोटे भाई मन ह जो मांग डरिस हवय छेरछेरा, हमन अभी स्टार्ट करत हन मांगे बर। हमन के पूरा बोरा अभी तैयार हे, पूरा बोरा अभी भराही। त हमन वीडियो में लास्ट तक बने रहो संगवारी, पूरा बहुत ही मजा आने वाला है पूरा। छेरछेरा के मांगत हन हमन, हमर पहला घर हरे, देखो यहाँ पास छेरछेरा है कि नहीं, धान वगैरह है कि नहीं है। 15-20 झन वो चॉकलेट वगैरह मिला दे। के झन के देवत हन? 15-20 झन हन हमन ह। छेरछेरा। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। अरे, निकाल के दी। डाल, पूरा डाल, पूरा डाल। 15 झन हन हमन ह। अउला, अउ अतना कन का होही? वो अतना कन कुछ नहीं होवय। नहीं, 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 अउला, अउला। क्लास में तुम पढ़ते हो, नाम बताओ। हाँ, आदित्य कुमार, 6 क्लास में पढ़ते हैं। 6 क्लास में। आज दान पुण्य के नेंग हरय संगवारी, तो हमन ह ठाकुर देव महाराज ला सबसे पहली दान करत हन, चघावत हन, ताकि हमर छेरछेरा अच्छा से मिले करके। यहाँ पर सेवा में पूरा आया है, गोटू मास्टर, बेन मास्टर, बहुत ही अच्छा दान का तरीका बहुत ही अच्छा है। हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार ला, छेरछेरा तिहार ला ऐसे उजागर रखे हवय, बहुत ही सुघर बाजा गुंजी के साथ, गाना वाना गाही, एकर साथ पूरा छेरछेरा मांगही हमन ह, बहुत ही सुघर लगत हवय। पूरा खपाल दे। 15 झन के, 15 झन के। पूरा दे, तो अभी बाकी झन नाश्ता करे बर गे हवय, आवत हवय। छोटे छोटे लइका मन ह अभी छेरछेरा मांगत हवय, एकर मन के धान के झन, 15 झन हो गा रे? 15 झन हे, सब झने मन ह बहुत अकन धान हो गे अउ चावल, क्या चावल भी जेकर घर धान हे ओमन। ए लइका मन देख सकत हव, छेरछेरा मांगत हवे, हमर संस्कृति, हमर धरोहर ला बचाए हुए हवे, रखे हुए हे। संगवारी, हमन मन के पूरा गांधी चौक एरिया पूरा हमन मांग डरेन। अब चांदनी चौक कोती जाबो, पूरा चांदनी चौक के एरिया बचे हे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तुमन तो झोंक रहे हो का रे? ये मन झोंक रहे भाई, देख, ये मन ला चिन्ह ले हो। झोंक रहे मन हा, चिन्ह ले मन ला। ये लइका के दू बार झोंके कि तीन बार झोंके रे? चार घात हो गे, मुंह कान पोंछ के आत हे। चलो, अब अभी हमन चांदनी चौक की तरफ जाबो। छइहां भुइयां मा जाके मोर मन सुरताथे, धान कटोरा सबो एला कहि के बोलाथे, मोर छत्तीसगढ़ गा छइहां भुइयां रे, तेली पाए गोबर मा चकाचक पुरी। कतना कन चाउर होगे हमर मन के धान? ये धान हरे, ये चाउर हरे, के 30-40 किलो होगे, अभी बेचना हे, पार्टी में जाना हे भाई। मुड़का ले, मुड़का। मुड़का, मुड़का सीधा। लंबा काट, लंबा काट। एक नंबर। बस, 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 बस। हाँ। धन्यवाद, धन्यवाद। चॉकलेट दे, चॉकलेट गिफ्ट हे। हाँ, वही गिफ्ट हरे। छेरछेरा तिहार के गिफ्ट हरे। ये हरे हमर अंबुजा मॉल अउ बगल में नाला हवय, देख सकत हो। हमन आउट एरिया में पहुंचे, अंदर अंदर जाना है। अंडरग्राउंड पूरा चांदनी चौक एरिया में गली गली, कोलकी कोलकी खुसर के छेरछेरा मांगना हवय हमन ला। उसके बाद पार्टी मनाना है सब दोस्त मन के। ये तो देख अंडरग्राउंड इतनी पूरा मेला लगे है, देख सकत हो पूरा छेरछेरा मंगैया मन के। छेरछेरा नोनी मन कर मन के कतना कन हो गए छेरछेरा की। कतना कन हो एकर मन के, देख नोनी मन पूरा छेरछेरा मांगे। या कितनी कन है वो तुम्हार मन के है? वो पूरा गैंग में रखवा, साइकिल में पूरा रखे, देख सकत हो। मांगे हो नोनी तुमन ह? हाथ पूरा गोली वोली रखे, नान नान नोनी मन ह। कति मोहल्ला ल घूम के आहा हो? वो साइड ले। ये तो पूरा नान नान नोनी मन ह। छेरछेरा, छेरछेरा। आज पूरा भेल बनही। पार्टी में भेल बनाओ का हो तुमन ह? पांच झन के बने देन डोकरा, एक एक कन देथा तउहा। हमन पूरा बहुत दूर से रेंगत रेंगत आत हन, थक गए हन। सुबह कन 8 बजे के निकले हवन, अभी आराम करत हन अउ चना बूट खात हन सब भाई मन सन मिल के। अच्छा, बड़े बड़े बीजा के भाई। अच्छा, बड़े बड़े बीजा है। जय। कमाएंगे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। छेरछेरा, छेरछेरा देवो ना वो। लंबा काट, पीछे ले, पीछे देख, ठोका जाही। आ जाही। हाँ, हाँ, सीधा मोड़ ले। मोड़ ले। स्टीयरिंग ला आगे कर। तो हमन ह चांदनी चौक के एरिया ल पूरा कंप्लीट कर रहे, मांग रहे पूरा धान वगैरह। अब दूसरा गली नंबर 2 में आ हवन, यहाँ के आप मन ला वीडियो दिखाबो, सब घर धान मांगबो। वीडियो में लास्ट तक बने रहू, बहुत ही मजा आने वाला है। संगवारी हो, हमर मन पास अतना कन धान आए हवय। अभी हमन चाउर ला बेचे ल जाथन। चाउर ला हमन 20 रुपया किलो बेचबो नरेश दुकान में। हमन नरेश दुकान पहुंच गए हन अउ 20 रुपया किलो बेचबो। हमर पास कतना किलो तेला देखथन पहली। अभी टप में डालत हन अपन संगवारी हो, टप में एकर मशीन लोड नहीं लेवत है, ओकर वजह से हमन टप में डालत हन, आधा आधा करके तौलबो। पहली टप में डाल के तौल लेथन। अभी हमर पास हवय 7 किलो, अभी होही 7 किलो के आसपास है। ओकर बाद एदे एहल डालत हन बोरा ला। बोरा में हमर पास कतना किलो बनत हवय? 26 किलो। 20 रुपया के भाव में मिलिस हमन ला। 33 किलो होइस हवय, 660 रुपया मिलिस हवय। बहुत ही मजा आ गया आज। अभी मुर्रा मिक्सचर के पार्टी चलत हे, प्याज ला तोड़त हवय पुच्चू भाई ह। मुर्रा से देख के तैयार हो गया, अब खाबो अब। 13 रुपया बीच बेचिस गा मन ह। 35। 35। 35 किलो। 40। 36। 15 रुपया किलो में देबे। संगवारी हो, पार्टी में कोई नहीं जान करके बोल दिस हवय, त पार्टी ला कैंसिल करेन, सब ला पेमेंट करे। त मैं ह सबके 100 100, 120 20, 25 रुपए ऐसे कुछ बांटे। मोर वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अभी बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।